मोर माई बाप दादा गोष्ठी के मोर बागान में काम नहीं कर, लेकिन मोर सर्टिफिकेट में पिकेट में भी tea garden labour लिखल है। तो मैं किर को tea garden labour होली? मैं कोन दिन बागान में कामे करल नहीं की, बागान में मोर कोनो जड़ितই नहीं के बागान में। तो हमनी हुद्ध भाবে हमनी बोले ही जे हमनी কর্মকার লাগি তো কর্মকার হিসাবে, উড়িয়া লাগি তো উড়িয়া হিসাবে, তাঁতি লাগি তাঁতি হিসাবে, আর উরাং মুন্ডা আপন আপন জাতি হিসাবে हमनी के प्रमाण पत्र लगी। और हम निका निका सर्टिफिकेट हमनी खोजती, कोनो हमनी डुप्लीकेट टीएलजी कहा एसटीएलजी এরকম সার্টিফিকেট हमनी के नहीं लगी। सरकार अति शीघ्र हमनी के ये मांगटा पूरा करे लगी, अन्यथा हमनी यार सपक्ष में हमनी जंगी आंदोलन करबो बोल के हमनी এই स्थान से घोषणा करती। যেহেতু আদিবাসী means indigenous people of the India, हमनी भारतवर्ष के मूल निवासी लगी। आदिवासी मीन्स जल, जंगल और जमीन से जोड़ल हुआ आदमी लगी। आदिवासी means original tribal বা हमनी এই भारत के বা आसाम के मूल निवासी বা খিলঞ্জিয়া हमनी लगी। পোকা সরকার আজ চা শ্রমিক জাত বলকন কোন একটা জাত है নাকি? आज भारत के कौन टा संविधान में कितना नंबर अनुच्छेद में, कितना नंबर दफा में ये बातটা है टीजीएल बोलकन जात कहाँ है रे? और जे सब एक्स टीजीएल, माने जे सब गांव में रहे ना, उस सब के एक्स टीजीएल। आज आसाम सरकार के हिमंत विश्व शर्मा के हमने आज पूछे के लिए खोजाते, अरे बोका हिमंत विश्व शर्मा, तो দেখা दे तो जात केखनो रिटायरमेंट होला নাকি? একটা 10 সালকে ছুয়া যদি তুই জাতিগত প্রমাণপত্র বানাই যাবে না, ও যদি গাঁওকে লাগে হলে ওকে x tea garden tribe দিয়ে দেতে। তার মানে কি, ও প্রাক্তন চা বাগান শ্রমিক जाइत सोचतोई प्राक्तन 10 बছर के छुआटा केखन बागान में काम कर, कोन बागान में काम करके केखन रिटायर होले? एक्स মানে রিটায়ার হয় না হয়? বলা যায় লাগে নাই। অসম সরকার এটা বুড়বাক বানাতে हमनी 10 বছর के छुआटा केखन उ कोन कंपनी बागान में काम करले, okay x tea garden labour tribe, মানে প্রাক্তন চা শ্রমিক জাতি বলকে দিলে। उ कोन टाइम में बागान में काम कर रही? জাতিগত প্রমাণপত্রকে আমি জ্বালাচ্ছি, স্পষ্ট কথা, জ্বালাবই। কোনো কাম না খেয়ে কর, কোনো কাম नहीं खे। आसाम के बाहर ई सर्टिफिकेट के कुछ काम नहीं खे। हंसबाई वेस्ट बंगाल में जा, आज उड़ीसा में जा, झारखंड में जा। हमारे all Indian tribal लगी, हमारे indigenous people of India, Bharat के मूल निवासी आदिवासी। ই हमनी के ই 25 कर भीतरे যদি हमनी के जोनटा उरंग मुंडा खड़िया हिसाब में हमनी के যদি सब कास्ट सर्टिफिकेट हमनी के नहीं दे, तो वहाँ 26 इलेक्शन में हमनी ओके बाधा करबै और बाधा देबै हमनी। सर्टिफिकेट हमने के लेकिन कोनो काम नहीं है। हमने आज से कास्ट सर्टिफिकेट के हमने जलाई दी थी और हमने सरकार के आज होकिया दी थी से आज हमने के आसाम में जितना भी हमने निवास करल हमने के जायता ही खड़िया, मुंडा, सावताल, जे सब हमने के जाति उपजाति जितना भी यही सब कोई के हमने अपन अपन जात के नाम से हमने के कास्ट सर्टिफिकेट हमने के लगी, हमने के जात के नाम से लगी। सब मान के जोहार। मैं যতন প্রধান, সতীর্থ मिलन अधिकारी के साथ में आज मुई उपस्थित আহি माकुम के মাঝ মধ্যে এটা ट्रैफिक पॉइंट के सामने, जहां आदिवासी छात्र সন্থা তিনসুকিয়া जिला समिति के धरना কার্যসূচি है, जहां ওদের প্রতিবাদী আজ কার্যসূচি ले हैं, जहां ওদের ডিমান্ড है যে সরকার যোনটা দেতে है ওদের জাতিগত প্রমাণপত্র, জাতিগত প্রমাণপত্র में ওদের টিজিএল বা এক্স টিজিএল লিখতে আহে। গতিকে ওদের বলে কাহে যে আদিবাসী হলে, আদিবাসী শব্দটা হলে যে আদিম যুগের ভূমিপুত্র, যে সেই भारत के भूमि में বসবাস करने वाला आदिम যে জনজাতি আহে, ওকে বলে আদিবাসী। তো ওদের বলে এটাই আহে যে যোনটা সরকার ওদেরকে যোনটা জাতিগত প্রমাণপত্র দিতে আহে, ওই প্রমাণপত্র में এক্স টিজিএল বা টিজিএল লিখা নাই হোক। ওদের সে মুই জানে খুঁজতি, আদিবাসী ছাত্র সন্থা তিনসুকিয়া জিলা সমিতি के সভাপতি আমাদের মাঝে আহে, ওদের সে মুই জানে খুঁজতি সিধা। হয়, हमनी সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা আশা হয়ে এই কেন্দ্র में रहाल बीजेपी सरकार तथा आसाम में रहाल এই বাহিরা বিজেপি সরকারটাকে বারংবার हमनी দাবি জানায় তখন আহি যে যেহেতু আদিবাসী means indigenous people of the India, हमनी भारतवर्ष के मूल निवासी लगी। आदिवासी मीन्स जल, जंगल और जमीन से जोड़ल हुआ आदमी लगी। आदिवासी means original tribal বা हमनी এই भारत के বা आसाम के मूल निवासी বা খিলঞ্জিয়া हमनी लगी। आज हमनी के নিজস্ব একটা জাত के একটা পরিচয় है, নিজর हमनी के भाषा है, নিজর কালচার है, নিজর কলা সংস্কৃতি, নিজর পারাব त्यौहार सब रहाल সত্ত্বেও এই आसाम में रहाल এই বিজেপি সরকারটা हमनी के बारंबार टीजीएल আর x TGL, TGL means tea garden labour. और XTGL means ex tea garden labour, माने जे सब बागान में रहे ना उ सब के टीजीएल माने চা শ্রমিক জাত। আরে বোকা সরকার, আজ চা শ্রমিক জাত বলকন কোন একটা জাত है নাকি? आज भारत के कौन टा संविधान में कितना नंबर अनुच्छेद में कितना नंबर दफा में ये बातटा है टीजीएल बोलकन जात कहाँ है रे? और जे सब एक्सटीजीएल माने जे सब गांव में रहे ना उस सब के एक्सटीजीएल। आज आसाम सरकार के हिमंत विश्व शर्मा के हमने आज पूछे के लिए खोजाते, अरे बोका हिमंत विश्व शर्मा तो देखा दे तो जायत केखनो रिटायरमेंट होला नाকি? आज हमने बारंबार सरकार के बारंबार हमने दाबी জানাতে কোন আহি, যেহেতু যুয়া সাল हमनी के জাতীয় নায়ক প্রদীপ নাগ ডাঙ্গরিয়া যেখান জীবিত रहे, जुआ साल एमपी इलेक्शन के आगे 15 मार्च के যেখান गुवाहाटी में मीटिंग होएला, সেখনো आसाम के मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा একটা वादा कर रहे जे एमपी इलेक्शन के आगे आसाम में বসবাস कराल এই তুনিকের যেটা कास्ट सर्टिफिकेट के डिमांड है, कास्ट सर्टिफिकेट के डिमांड पूरा करबो। आज हमने देखली एमपी इलेक्शन पार हो गए, যেখান बाई इलेक्शन आले, बाई इलेक्शन के आगे सितंबर महीना में सेखान सरकार का कह रहे पीयूष हाजरिका आसाम के सोशल जस्टिस मिनिस्टर तथा आसाम के একটা প্রভাবশালী মিনিস্টার উমান কা করলে চা জনগোষ্ঠী জাতীয় মহাসভা আশা আশাকের প্রতিনিধি হাকায়কে উমান কা করলেন একটা বৈঠক করলেন, সেখানেও একটা উত্থাপন করে আজ আটসা भी कास्ट सर्टिफिकेट के इश्यू लेकर आटसा भी অলরেডি আটসা के স্বয়ং আটসা के সেন্ট্রাল সভাপতি ধীরাজ গোয়ালা ডাঙ্গরি একটা बात उत्थापन कर रहे जे आशा যেরকম कास्ट सर्टिफिकेट मांगा थे उरकम देख में हमनी के दिए से कोनो ऑब्जेक्शन नहीं है, लेकिन आज इतना हुआ सत्तेও सरकार काहे हमनी के बारंबार একটা বিকৃত नाम से रखा थे, हमनी काहे मानबो? आज हमनी নিজের জাত से, নিজের কালচার से, নিজের हिस्ट्री से आज हमनी এই आसाम में हमनी जिया रहे खोजाती, लेकिन आज हमनी कोनो बोगा आदमी के काला करे के ना खोजाती, हमनी कोनो कौआ के आज बाकुली बने के ना खोजाती, आज हमनी हिमंत विश्व शर्मा के बाप के हमने संपत्ति ना मांगाती, आज रूपेश गोवाला को मंत्री के आज हमने उकर बागान ना मांगाती, हमने নিজের জাত से, নিজের কালচার, নিজের পরিচয় से हमने जिया रहे खोजाती। उटा যদি सरकार देख ले যদি इतना कंजूस कराते সেলে आज हमने आदिवासी छात्र হন্তা पूरा রাগায় যাহি আর আজ পহলা আরম্ভনিকারী আজ কাস্ট সার্টিফিকেট জ্বালাবো আর আজ জ্বালাতে संगे संगे ऑल आसाम में प्रत्येक जगह में आज से कास्ट सर्टिफिकेट जितना आदिवासी औद्योगिक गांव है, जितना बागान है, सब जगह में कास्ट सर्टिफिकेट जलाए देवल जाए। ধন্যবাদ জ্ঞাপন করলে। ইতিমধ্যে আমাদের মাঝে আদিবাসী ছাত্র সন্থা তিনসুকিয়া জিলা সমিতি के সাধারণ সম্পাদক भी আহে, ওদের से भी মই জানে খোঁজো এই বিষয় में। হয়, আজি সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা কেন্দ্ৰ সমিতিকেৰ নিৰ্দেশ মৰ্মে সমগ্ৰ আসাম के जिला के संगे संगे तिनसुकिया जिला समिति में भी आज जातिगत प्रमाण पत्र जे आसाम के रहा ले उरांग मुंडा गोड़ खड़िया उड़िया संताल आदिवासी मन के जे ट्राइब है, ट्राइब्स বা सब ट्राइब है, उमान के जातिगत प्रमाण पत्र में एक्स टी ट्राइब और एक्स टी ट्राइब অর্থাৎ টি গার্ডেন লেবারিয়া ট্রাইব और এক্স টি গার্ডেন লেবারিয়া ট্রাইব, এইটাকে আমি বিৰোধ করতি। একটা জাতি কেখনো এক্স হয়ে নি পারেলা বা কামৰ ভিত্তিত কেতিয়াও এটা জাতিক বা কোনো একটা জাতিকে মানে জাতিগত প্রমাণপত্র দেওয়াল নি যায়লা। স্পষ্টভাবে আপনি বলে খোঁজতি, আজ যদি একটা 10 সালকের ছুয়া, 10 সালকে ছুয়াকে যদি তো জাতিগত প্রমাণপত্র বানাই যাবে না, ও যদি গাঁওকে লাগে হলে ওকে এক্স টি গার্ডেন ট্রাইব দিয়ে দেতে, তার মানে কি ও প্রাক্তন চা বাগান শ্রমিক जाइत सोचतोई प्राक्तन 10 बছर के छुआटा केखोन बागान में काम कर लई, कोन बागान में काम करके केखोन रिटायर होलै, एक्स মানে रिटायर হয় না হয় বলা না লাগে নাই। অসম সরকার এটা বুড়বাক বানাতে हमनी के 10 बছर के छुआटा केखोन उ कोन कंपनी बागान में काम करले okay ex tea garden labour tribe মানে প্রাক্তন চাহ শ্রমিক জাতি বলকে দিলে, उ কোন টাইমে বাগান में काम कर रही। গতিকে আমি স্পষ্ট বলতি যে এটা বুড়বক বানাতে हमनी কাস্ট বা সাব কাস্ট, ट्राइब বা सब ट्राइब অর্থাৎ उरांग मुंडा गोड़ खड़िया उड़िया संताल लोहरा घासी के नाम में जातिगत प्रमाण पत्र हमनी के लागे। स्पष्ट কথা, हमनी के टी ट्राइब और एक्स टी ट्राइब অর্থাৎ टी गार्डन लेबर ट्राइब और x tea garden labour tribe हमनी के नहीं लगी। आज हमनी के যেটু tea garden labour tribe certificate है, टी हमनी के कास्ट सर्टिफिकेट, এই জাতিগত প্রমাণপত্রকে हमनी আজ জ্বালাথি। স্পষ্ট কথা, জ্বালাবই, কোনো কাম না খেই কর, কোনো কাম नहीं खे। आसाम के बाहर ई सर्टिफिकेट के कुछ काम नहीं खे। हंसबाई वेस्ट बंगाल में जा, आज उड़ीसा में जा, झारखंड में जा, हमारे ऑल इंडियन ट्राइबल लगी, আমরা इंडिजिनियस पीपल ऑफ इंडिया, Bharat के मूल निवासी आदिवासी। স্পষ্ট কথা, আমরা এই চা জনগোষ্ঠীর সাথে কি বলেন তোর জাতিগত প্রমাণপত্র বা প্রাক্তন চা জনগোষ্ঠী এটা हमनी के নাই লাগি। हमरे। স্পষ্টভাবে বলে খুঁজিতে আপনি উরাং মুন্ডা গোড় খাড়িয়া উড়িয়া সান্তাল 108টা जाति उपजाति जाही वो जाति उपजाति के नाम में वो कास्ट बा सब कास्ट के नाम में वो ट्राइब बा सब ट्राइब के नाम में हमने के जातिगत प्रमाण पत्र लगी। अदरवाइज 2026 के आगे आगे যদি নিদি बीजेपी सरकार के एकदम गांवे भुए ढुके लेकिन हमनी বাধা দেবে কিন্তু স্পষ্ট কথা। আজ তোদের ডিমান্ড খালি কাস্ট জাতিগত প্রমাণপত্র के खाली डिमांड के आज सिर्फ जातिगत प्रमाण पत्र के बात है। बागान के हिजरा है 551 টাকা, माटी के पट्टाटा है, যত যত জনজাতিকরণ के মর্যাদা है, কিন্তু আজ हमनी স্পষ্ট ভাবে বলে কথা জাতিগত প্রমাণপত্র हमनी के टी ट्राइब और XT tribe, TGL garden tribe और এক্সটিজিএল গার্ডেন ট্রাইব हमनी के নাই লাগে। একদম স্পষ্ট কথা। আমি নহয় আমি কোনোবা কি ট্রাইব লব তার লগত আমার কোনো বাধা আপত্তি নাই, কিন্তু আদিবাসী ছাত্ৰ সন্থা বা আদিবাসী সমাজৰ বাধা আছে, আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ আপত্তি আছে। আমি সাব কাষ্ট বা সাব ট্রাইব और মানে সাব কাষ্ট বা সাব কাষ্ট বা সাব ট্রাইব হিসাবে আমি আমাক জাতিগত প্রমাণপত্র লাগিব, স্পষ্ট কথা। এরকম যেরকম দেখালি আদিবাসী আওয়াজ লাইভকে দর্শকবৃন্দ এখন দেখালা যে আদিবাসী ছাত্র সন্থা তিনসুকিয়া জিলা সমিতিকে সাধারণ সম্পাদক নিজের মন্তব্য আগ বাড়ালে জিলা সমিতি আদিবাসী ছাত্র সন্থাকে উইংস भी है जानी शक्ति बोल के जानी शक्ति तिनसुकिया जिला समिति के सभानेत्री भी हमদের মাঝে है, ওদের से भी मैं जाने খুঁজতি আজকে এই বিষয় में। হয়, আজকে हमनी के कास्ट সার্টিফিকেটটাকে हमनी জ্বলাই আহি আর এটা প্রতিবাদী লাগে हमनी জ্বলাবই, কারণ সরকারে हमनी के बहुत दिन से ঠাক दे है। हमनी के कास्ट सर्टिफिकेट हमनी के उरांग मुंडा खाड़िया गौड़ संताल এইটা हिसाब में हमनी के देख लगी एससी বা সাব কাস্ট সাব ট্রাইব এরকম हमनी के देख लगी जोन गिलाही আমি যদি मुंडा लगी मुंडा हिसाब में हमनी के देख लगी हमनी के टीजीएल बा एक्स टीजीएल हमनी नहीं खोजती। आई जे ई जगह से सरकार के হুঙ্কার জানাথি যে যদি ই हमनी के ই 25 कर ভিতরে যদি हमनी के जोनटा उरांग मुंडा खाड़िया हिसाब में हमनी के যদি सब कास्ट सर्टिफिकेट हमनी के नहीं दे तो वहाँ 26 इलेक्शन में हमनी ओके बाधा करबई और बाधा देबई। हमनी ओटा कर लगिन हमनी एकदम हाजू हो यही अले ई यहाँ से हमनी सरकार के होकिया दियो थी हमनी के लगी हमनी के उरांग मुंडा खाड़िया गौड़ सतल हिसाब में हमनी के कास्ट सर्टिफिकेट लगी। ধন্যবাদ। আরো জানি শক্তি के भी महिला सब है, ওদের से भी मैं जाने খুঁজতি। হয়, आज हमनी के आदिवासी सबके जेड़ा हमनी के XTGL या टी ट्राइब के हिसाब में हमनी के जोनटा कास्ट सर्टिफिकेट देवाल चाहे उसका वो कास्ट सर्टिफिकेट लेकिन हाँ, उस कास्ट सर्टिफिकेट हमनी के लेकिन कोनो काम नहीं है। हमनी आज से वो कास्ट सर्टिफिकेट के हमनी जलाई देती और हमनी सरकार के आज होकिया देती से आज हमनी के आसाम में जितना भी हमनी निवास करल हमनी के जायता ही खड़िया मुंडा सावताल जे सब हमनी जे हमनी के जाति उपजाति जितना भी यही सब कोई के हमनी अपन अपन जात के नाम से हमनी के कास्ट सर्टिफिकेट हमनी के लगी हमनी के जात के नाम से लगी। आज हमनी हट गई लेकिन आज हमनी इस जगह में आज हमनी हो किया देखो जती और हमनी के आज से हमनी इस सर्टिफिकेट के हमनी जला देख के लगी हमनी आज यहाँ जमा हुए। सबको की जोहार। तो বিশেষকৈ আজি हमनी आदिवासी যেটা हमनी के कास्ट सर्टिफिकेट तो हमनी बारंबार हमनी सरकार के सामने आवेदन करते आही जे हमनी के निका शुद्ध हमनी के ओरिजिनल सर्टिफिकेट हमनी के जरूरी है और हमनी के ओरिजिनल आदिवासी लगे যেহেতু हमनी भारतवर्ष के बा आसाम के तो हमनी आदिवासी हिसाब हमनी कास्ट सर्टिफिकेटটা आदिवासी समाज के लगी जो आदि हमनी अपन हमनी के निजर जनगोष्ठी के भीतर में भी भाग है যেটা উরাং মুন্ডা সাঁওতাল তো हमनी TLG যেহেতু টি গার্ডেন লেবার এটা সার্টিফিকেট জাত के कोनो परिचय होक नहीं लगे तो टी गार्डन लेबर सर्टिफिकेट हमनी के नहीं लगी, कारण हमनी के बागान के भीतर में यदि बोखर बा करल बहुत आदमी है और हमनी के बस्ती में आज हमनी के मोर माई बाप दादा गोष्ठी के मोर बागान में काम नहीं कर, लेकिन मोर सर्टिफिकेट में पिकेट में भी टी गार्डन लेबर लिखल है तो मैं किर को टी गार्डन लेबर होली? मैं कोन दिन बागान में कामे करल नहीं की, बागान में मोर कोनो जड़ित नहीं के बागान में। तो हमनी शुद्ध भाবে हमनी बोले ही जे हमनी कर्मकार लगी तो कर्मकार हिसाबे, उड़िया लगी तो उड़िया हिसाबे, ताती लगी तो ताती लगे ताती हिसाबे और उरांग मुंडा अपन अपन जाति हिसाबे हमनी के प्रमाण पत्र लगी और हम निका निका सर्टिफिकेट हमनी खोजती। कोनो हमनी डुप्लीकेट टीएलजी कहा एसटीएलजी এরকম সার্টিফিকেট हमनी के नहीं लगी। सरकार अति शीघ्र हमनी के ये मांगটা पूरा करे लगी, अन्यथा हमनी यार সপক্ষে में हमनी জঙ্গি আন্দোলন করবই বলকে हमनी এই স্থান से ঘোষণা করতি। ধন্যবাদ। যেরকম এখন দেখলি আদিবাসী আওয়াজ লাইভকে সম্পূর্ণ দর্শকবৃন্দ দেখতে আহি যে সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা তিনিচুকীয়া জিলা সমিতিৰ লগতে তিনিচুকীয়া জিলা সমিতি জানি শক্তিকে যুটীয়াভাৱে তিনসুকিয়া জিলা অন্তর্গত মাকুমকের মাঝমুজিয়া ট্রাফিক পয়েন্টের এই তিনালিটা में विरुद्ध मंतव्य करते हैं सरकार के विरुद्ध में। बाकी के दृश्य देखाए खातिर मोर सतीर्थ मिलन अधिकारी के मैं अनुरोध जाना थी। आदिवासी छात्र সন্থা তিনসুকিয়া জিলা সমিতি আর জানি শক্তিকে জুটিয়া রূপ মে মাকুমকের মাঝ মুজে ট্রাফিক পয়েন্ট মে যোনটা এটা জাতিগত প্রমাণপত্র জ্বালাই এটা কার্যসূচী রহে। এই বিতংভাবে আদিবাসী আওয়াজ লাইভ কের সম্পূর্ণ দর্শকবৃন্দকে हमनी देखाली। आज खातिर एता में विदा लेते हैं। धन्यवाद, जोहार।